नहीं, बिल्कुल गलत बात हे। एल्बम आप देखहू, मोर नवा नवा एल्बम आत हे। मोला हंसी कर देथे, अभी मोर नवा गाना रिलीज होने वाला हे। जत्ता छत्तीसगढ़ में नागिन पिक्चर बनथे, तेमा मोहिच ला हीरोइन। सिने अवार्ड में आए, एखर बारे में का बोलना चाहत हो? बहुत मजा आथे, बहुत अच्छा लगत हे। अइसने आयोजन साल में एक बार जरूर होना चाहिए। हम सब कलाकार मन ह आपस में काम में इतना व्यस्त रहिथन कि मिल नहीं पान, और आज मिल के अपन संगी साथी मन साथ बहुत मजा आथे, बहुत अच्छा लगत हे। योगेश जी के ये प्रयास अब बहुत सराहनीय है, बहुत अच्छा है। अच्छा मैम, आप मन ला अब एल्बम में दिखाई नहीं देवा, का चक्कर, एखर बारे में थोड़ा बताना चाहत हो? नहीं, बिल्कुल गलत बात है। एल्बम आप देखहू, मोर नवा नवा एल्बम आथे। अच्छा, आने वाला रिसेंटली एल्बम के बारे में कुछ बताना चाहत हो? मोला हंसी कर देथे, अभी मोर नवा गाना रिलीज होने वाला है। अच्छा, क्या? जी हाँ। और कुछ बताना चाहत हो अपन एक्टिंग करियर के बारे में, कुछ कैसे टाइम में शुरुआत होइस, का है, आप मतलब बचपन से देखत देखत? बचपन से करत हों मैं हा काम, बहुत मजा आथे। हाँ, हाँ। और 2003 से अभी 2023 हो गए, 20 साल हो गए मोला कलाकारी करत और आप मन के प्यार पावत। अइसने मया दुलार मोर साथ बनाए रखहू। अच्छा मैम, आप मन कहाँ रहिथव, एकर बारे में कुछ बताना चाहत हो? मैं हा रायपुर में भाटागांव में रहिथों। रायपुर में भाटागांव। जी। अच्छा, आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होय, एकर बारे में? मैं ग्रेजुएशन करे हूँ, बीएससी करे हूँ। ऐसे का? हाँ। एक्टिंग के दौर और कह सकता हो पढ़ाई लिखाई करे हो, कैसे आप मन एक्टिंग में डायरेक्ट एखर बस लिखे, नहीं, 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 ये लिखे रहिस हे मोर काम करना एक्टिंग के। वैसे मोरो घर में कोई ऐसा काम नहीं करे रहिस हे, कोई कलाकार नहीं रहिस हे, लेकिन मैं कलाकार बन गया हूँ। मोला बहुत अच्छा महसूस होथे कि मैं छत्तीसगढ़ के कलाकार हूँ। अच्छा, पहली एल्बम कौन सा रहिस हे आप मन के? मोर पहली एल्बम रहिस हे मुंदरी। अच्छा, कैसे रहिस हे एल्बम के रिएक्शन? संतोष जैन जी के एल्बम रहिस हे मुंदरी, और मैं कॉलेज में रहे हूँ तब मैं ओला करे रहे हूँ। बहुत अच्छा रहिस हे, मजा आए। अच्छा, आप मन फिल्म में भी काम करे हो, शायद देखे न एक दो पिक्चर में ऐसे कुछ? हाँ, बहुत सारे फिल्म में करे, जत्ता छत्तीसगढ़ में नागिन पिक्चर बनथे, तेमा मोहिच ला हीरोइन धर लेथे। अच्छा, आप मन के फेमस एल्बम कौन सा रहिस हे? फेमस एल्बम तो टूरा नहीं जाने, नहीं जाने। अरे वाह, बहुत बहुत धन्यवाद मैम, धन्यवाद। एक सेल्फी।